उड़े रह ली टिप्पन धोरे। लो। जूते और ठा ल्या और। चला जियो, इब्बे 15 मिनट पड़ी है। फिर जमा टेम टू टेम लिकड़न में के फायदा है? 5-10 मिनट पहले में जाणा चाहिए। किसे कहा सुणी ना होवे, टोका टुकाई में के न्यारा मजा आवे है। चले जाइयो थोड़ी देर, वो न्यू कहवे थी मैं, माँ का फोन आया था। तेरी माँ फोन आया था? तेरी माँ का। के कहो थी? कि मैं ना न्यू हाल चाल पूछे थी, न्यू पूछे थी कद आओगे। के कह थी माँ? कवे तो के थी, बस न्यू ही पूछे थी कि मिलण कद आओगे। अरे मेरी माँ न छोड़ तू, उसके तो फोन आंदे रहे हैं। तेरी माँ ना दिखी कड़े है, तड़के ही गया जी। अड़े होगी, वो तो बिमला धोरे जा रही थी, ध्यान ना रही मेरे। सुबेरे सुबेरे उसका भी घणा जी ना लागा है। थमने के करवाणा है उस पे, काम करण खातर हम दोनों भाण रही रे। अरे सो तो फिर भी न्यू था ड्यूटी पे जाऊँ है। मैं भी राम राम कर जाऊँ है जांदा जांदा। ओहो, डेली जण माँ का आशीर्वाद ही लेके जाओ सो ना। मैं तो डेली लियूँ हूँ, तन्ने ना दिखे। मैंने तो कदे देख्या ना, पर देखूं कित ते, मैं तो काम में लगी रहूँ। आज थोड़ा सांस मिला है, थोड़ा जल्दी काम निपटा लिया आज मैंने। ये टिप्पन में किमे ढंग की सब्जी घाली है, किमे टेक दिया है, खाली है। शाम की पनीर की बच रही थी, वा ही घाल दी। या 12 बजे ती बासी हो जाएगी, किते 2 बजे रोटी हट नंबर लाग गया खाण का। तो जल्दी खा लिए आज। जल्दी जल्दी है, कोई चक्कर ना है। तो खराब हो जाना, तो चटनी बना रखी, चटनी गेल खा लिए और लस्सी ले लिए, मिल जाएगी। हाँ, लासी उड़े गां बांध रखी है, तने लासी ले लूं। तो मॉल तो मिले है। थैली आली में पीण का मजा सै के किमे? खूब बढ़िया। हो प्योर जहर। किमे जहर कोना, बढ़िया होवे मसाला की, ठीक सै। ये मसाले आऊं थे। जा, जूते ठा ल्या, दे दे। ठीक सै, ल्याऊं हूँ। और सुन ले मेरी बात, आज आजा फिर, घर भी वे आवांगे मारते देख, कई बार फोन कर लिया, मिल के तो आवांगे कम से कम। मैं ले आवां, किमे बात ना है। ठीक सै। हाँ मम्मी जी, किधर जा रहे थे? मम्मी, मम्मी लागू हूँ। हैं? ठीक सै, कोई बात कोनी, कह दी तो। आड़े हैं सारे। अच्छा, मैं न्यू कहूँ सूं, आज न्यू करियो, कुछ तो समोसा ले आइए और गरम गरम जलेबी ले आइए। हाँ, और किमे नमकीन, और फिर थोड़ी बहुत मिठाई और ले आइए, कुछ फ्रूट ले आइए। पिज्जा ल्या दूँ? पिज्जा ले आइए, फिर मन्ने पिज्जा कम अच्छा लाग्या करे। कोई बात कोनी, जो अच्छा लागो बता दो, वो ल्या दूंगा। छोरी बेरा नी किसी गेल ला दी थारी, मुश्किल हो रही मन्ने तो भुगतनी। छोरी की क्यों चिंता करे है? छोरी की तो आड़ ले राखी सै, मैं रही। तू तो सै, तो चोरी चोरी मिले सै, खुल के तो ना मिल सकते। खुल के मिल जावांगे, शांति राख, ताता करके ना खा, ठंडा ठंडा खा। इसा है, उरे तो छोरी ने छोड़ के ना, और आपां दोनों जने भाज जावांगे। बात तो ठीक है। हैं? सही कही ना? करना पड़ेगा। हाँ, और देखे, मैं सोहनी कितनी हूँ। या बात तो मेरे दिल तै पूछ के देख। हैं? मेरे दिल तै पूछ के देख, मन्ने बहुत प्यारा लगा है सच्ची। ओहो। तो इन्ने अदा पे तो फिदा हो रहा हूँ मैं। तो ठीक सै, लोगां आगे तो जमाई रहेगा, और आपां दोनों मियाँ बीबी हैं, और दूसरा कोई बोलेगा ना, तो उनके आगे बोल देंगे, "यो मेरा जमाई, मैं इसकी सासू," हैं? और फिर दोनों भाजे लेवांगे, तो कसर के रहेगी? एक काम करां, मैं छुट्टी ही कर ल्यूँ आज तो, मेरा किमे जी करदा जाण का। चल बतलावांगे आज, आज तो मैं छुट्टी ही कर ल्यूँ। हाँ हरीश, सही कहवे है, छुट्टी कर ले, वो भी गर्मी हो रही सै। आ जा। हाँ। के बात है बेटा? गया नहीं, लेट हो रहा है। कोन्या गया आज मैं, छुट्टी सै आज की, इब फोन आया है, स्ट्राइक हो रही है। अरे टिफिन रे? टिफिन तो पैक करवा लिया था, जाऊंगा था, फिर ये फोन आ गया। चल कोई बात कोनी, खेत में सारा लाग जाएगा मेरे। आज थोड़ा काम सा है, दो चार काम भी निपटा दिए। खेत ख्यात में ले जियो अशोक ने, मैं करूँगा आराम। अर फेर तन्ने बेरा सै, आज रेस्ट है, कर लेण दे, कोई बात कोनी, घर ने रेस्ट कर लेवेगा। अर गर्मी कितनी हो रही सै, खेत में तो आप चले जाओ। एकला मैं कोनी रहंदा इस घर में जमाई, अशोक भी रहवे है, उन्हें ले जाया करो। ठीक सै बेटा। हाँ, वो मूसल का के करेगा, उसने ले जाया कर, वो भतेरा काम खेंचेगा। अर इसे इसे बालक खेत में काम करण के हों सैं। बटेऊ किमे करड़ा करड़ा बोल रहा था, के तन्ने किमे कह दी के? मैं तो उसने के कहूँ थी, उसका तो छो न्यू छूट रहा सा, आज मेरी छुट्टी क्यों कर दी? अच्छा। हाँ, और कमाऊ सै ना। चलो, कोई अरे यो अशोक पड़्या रहवै सै, किमे करा ना धरा, इसने ले जा कर खेत में, किमे सिखा दे इसने। करे तो सही काम जिसे जो बताऊं सूं। के करे सै? यो तो अच्छा टैन मैन बन के ना न्यू रह जा रुफर में। एक तो यो तो नौकरी लाग रहा सै। चलो, वो पढ़्या लिख्या कोन्या, कोई बात कोन्या, पर घर के सारे काम तो निपटान लाग रहा है। वो बात बराबर रखा कर दोनों ने, कई बार कह रखी तेरे के आज किमे सिंगर सी रही है, के रासा को व्रत व्रत सै? हाँ, बरती सूं आज मैं। चलो, चाय बना दे। ठीक सै। गर्मी कसूती हो रही है। अरे, चाय की बजाय शिकंजी बना दिए। बेरा ना सुनी सै भी नहीं। बाबू। हाँ बेटा। खेत में आए हो? हाँ। फिर खेत में मन्ने ले चालो ए। के करे? प्योद लगवाई थी चावलां की, वे लाग गई। और किमे फालतू काम होता तो बता देता तने। फालतू काम के, फिर वहाँ पौध पाध पाड़ के ल्या देंदा उन बिहारियां ताईं, तम एकले दुखी हो जाओ सो। अरे कोई ना, सीरी लगा रखे दे, कोई दिक्कत है कोई ना। जैसी कोई बात होए तो बताए ना दियो मैं तने। फिर कितने रुपये ले गए भाई? ले गए भाई 10 हजार रुपये। 10,000 रुपये ले गए? बाबू आप ही देखे, दो थारी छोरी थी, दो हम हो जावां, और वो माँ हो जाए, और लगाए देते आप ही। अच्छा, उनने काम ही कह दें, अर वे चाल पड़े। बेटा, तू एकला ही सै जो खेत क्यार संभाल ले सै, ये हाथ ना लगाओ क्या है कभी। इनकी गलती है फिर तो, ये मैं कहूँगा उसने, ना मानेगी तो। तू क्यों भूंडा बने, रहन दे, कोई जरूरत ना किसी तै किमे कहने की। अरे बाबू, हरीश गया ड्यूटी पे? ना, छुट्टी बतावै था आज की। यार, बोला। बोल, छुट्टी थी, फिर तो बढ़िया काम बना था। मैं तो न्यू सोचा, आगे उठे ड्यूटी पे जानता होगा। फिर एक काम कर लिया, ये भी है ना, आगे धान धुन कटवावांगे ना, सीधी दिहाड़ी धप्पा ना लगावां पे। आप काट लेगा? काट ले बाबू, किसी बात करो तम। अरे, दो आदमी बस की कोन्या बेटा यो काम। अच्छा। हाँ। और ट्रैक्टर खड़ा करे है घेर में? ट्रैक्टर खड़ा करे है, उसकी सर्विस करवाई है। हाँ, करड़ा धूमा देने लग रहा सै, अर ना इतना हंगा लगता उससे। ठीक सै, कै रुपये लगेंगे उसके? 3-4 हजार रुपया में हो जाएगी, और कैसे? ठीक सै, तम साथी चाल पड़ियो, मेरा मन ना कोनी इतना ध्यान रहना। ये दुनियादारी ने कद समझेगा? इतना भोला मत ना रह, या दुनिया बेच के खा जाएगी तने। किमे बेच के ना खा बाबू? और ये के? कहण की बात हो सारी। और देख, अपना धर्म ईमान पर डटे रहेंगे तो लोग भी धर्म ईमान पर डटे रहेंगे। न्यू कोनी किसी ने कोई चूट चुटकी खांदा। कलयुग का जमाना सै बेटा, अड़े अड़े आदमी ने जब बेच दे, बेरा भी ना पाटा को डाण तू बिक लिया। मन्ने तो को बेरा पाटे ना बाबू, देख ले, मन्ने कै साल हो गया अड़े ससुराल में रहते आने, मन्ने न्यू ही कोनी बेरा ना म्हारा गाम सै कड़े सै के, मैं तो सब के भूल गया। तन्ने सारे अच्छे नुए लागे हैं, क्योंकि तू दिल का अच्छा सै, समझा? कोई बात ना बाबू, ये बात तो चलती रहेंगी। अरे एक काम करूँ के, इब थारे खातर वो ल्या दूँ, बाजार में गया था मैं, और वो के हो, मैदा की रोटी सी, भटूरा, भटूरा। अरे कोन्या, रहण दे, पाछली बारी ल्याया था, पेट में धरी रह जा सै, हजम ना होती। इधर तो बढ़िया एक काम करिए, वो आम पन्ने वाला रस नहीं सै? हाँ, हाँ, हाँ। वो ले आइए, गर्मी कसूती रहे शरीर में। ल्या दूंगा, कोई बात या तेरी माँ राबड़ी तो बनाती कोन्या, पहले हमारी माँ जिया करती, उस टाइम पर राबड़ी बना दिया करती, भाई क्या ही चीज की जरूरत ना पड़ा करती। बेरा हो नहीं, माँ तो ना सूटां पे ध्यान रखी जा है सारी, पर कोई रेहड़ी आला आ लियो, चाहे कोई और बेचणी आ लियो, नए नए सूट लेगी। मैं कहा करूँ, माँ क्या अत्तर लेण लाग रही है, ठीक है, तेरी छोरी तेरे धोरे रहने लाग रही है, और हमने जरूरत पड़ेगी तो बाजार में तै ल्यावां कुर्ता पजामा। अरे, जब तै ब्याही आई सै ना बेटा, ये नखरे मैं उठ रहा सूं। आज भी नू सोचे सै, अगर मैं छोरी की बराबरी रखूं, सब नू एक है, अक बाण लागू सूं की। कोई बात ना बाबू, ठीक सै। और वो मैं एक बार देखूंगा कल्टीवेटर के ठीक ठाक सै ना। ठीक सै, देखा बेटा। अरे ले आओ थी रे। बता मम्मी, सही नहीं करया मैंने छुट्टी मार ली? और बहुत सही करया, और मन्ने भी खेत में भेज दिया। सही करया ना मन्ने भी। आप करे जाए खेत में काम, 3-4 बजे तै पहले हम ताणते रहे, 3 एक बजे भूख लागेगी उनने। हाँ। जब वे आओगे, इतना अपना राजपाट साड़े। और सुन मेरी बात है, मम्मी मत ना कहा कर। कहना पड़े, ऐसे लोग दिखाओ। हाँ। लोग दिखावा तो मन्ने भी कहणा पड़ेगा। इब न्यू बता, के खावैगा? तेरे धोरे बैठे पाछे ये भूख भाज जाए मेरी। सच्ची है? सच में। मेरी भी। मन्ने तो है ना, कहती शर्म भी घणी आवै सै। शर्माण की के बात है? आज तो जमा गछोरी है, घणी बहुत सुथरी लागे। खामा की सूं। सच में? बताऊं, घर क्यां नै छोटी सी उम्र में ब्याह दी थी, ब्याहण जोगी तो ईब होई सूं। उम्र तै पहले तो मेरे बालक हो गए थे। सही पूछे नै तो जवानी का रंग ही चढ़्या है। और आदमी बूढ़ा हो जावेगा मेरे आगे, फिर मैं बूढ़ी ना हूँ। टेंशन ना माने, होण दे बूढ़ा, मैं रह्या रे। उसकी मन्ने कोई परवाह कोनी, आप रह्या। मन्ने तेरे आगे न्यू कह दी, अगर लोग दिखावा सासू और जमाई रहवेगा, बाकी तो आपां सां ए जो भी सां। सही कहे या बात। नहीं, थोड़ा आराम कर ल्यां। कर ले। देख, किस तरह अड़ंगा पड़ा है। ये बेल तो जमा ए सूखदी आवै है, के करूँ इसका भी? सफाई करवाणी पड़ेगी इसकी माँ तै कह के। हाँ। के? मैं थारे धोरे आऊँ थी। मेरे धोरे? मन्ने मेला लगा रख्या है, तेरे धोरे आऊँ थी? सारा दिन बकवास ना करया करो, मेरी भी सुन लिया करो एक आधी बारी। हाँ, तेरी सुनूंगा, बता, सुना। मैं न्यू कहूँ थी, देखियो, पहले घिया घणी लाग्या करदी इसकै, अर ना देसी खाद ल्या दियो इब काला देनी मेरे ते, फिर इसकै मैं गेर द्यांगी, फिर घिया हो जाएगी सुथरी सुथरी। मेरी सासू की, मैं न्यू कहूँ, लुगाई पताई बेल के धोरे नहीं खड़ी होया करें हैं। क्यों? सूख जाएगी मेरा हाथ लगा। ये ना, एक तो बार बार में चप्पल ना काढ्या करो मारण खातर। मेरा घर सै यो, ठीक सै? अर मेरी चालै सै। एक बात बताऊं, बेशक तेरा घर हो, डरदा मैं भी कोनी। फिर डरदी मैं भी कोनी, तो लगा के दिखा हाथ मेरे। ना, कोई बात कोनी, मैं न्यू कहूँ था, तो ये लुगाई पताई हाथ लगावै ना, जिद ये फूल गंद ज्या है। मैं बालक थी ना, जद तै पाली है या बेल मन्ने, ठीक सै, इब मेरे ये हाथ लगाणा तै गल जाएगी। तू मेरी सासू की, अरे बेल का सीजन सारा 6 महीना, 12 महीना का है। बालक थी मैं। तो फिर के बात होगी? लगाया करदी, वो बड़ी हो जांदी, उसके फल फ्रूट खा पी के फिर वो पाड़ के फेंक देंदी। रो बेदल रांड, फल फ्रूट कोनी होंदे। घिया, साग सब्जी। हाँ। हाँ, तो फिर के बात होगी? ये ना जाम तो रही जमींदार में, अनार पर डंडा लगाण का बेरा कोनी। तो फिर मन्ने तो के देखे म्हारे खेत कित सैं, कितने सैं, मैं कदे खेतां में कोनी गई, मैं तो यो घर घर की संभाल्या करूँ। हाँ, थारा खेत मन्ने देख राख्या है ना। हाँ, तो ठीक सै, राख्या खातर राख्या है, खेत संभालण खातर राख राख्या है। सही है, भगवान की दया तै मामड़ा छोरा रह गया, जै इस घर में बहू बन के आ जा ना, तो तम तो कोन जीण दो भाई। के ज्ञान करोगे इब? मैं किसा ज्ञान करूंगा? खेत में क्यां तै कोन गए आज? बाबू नाट गया। क्यों? न्यू बोल्या, खेत में कोन जाणा ना, ट्रैक्टर की सर्विस करवाणी है। हाँ। और दो तीन और काम बताए दिए। तो फिर बाबू ए करवा ले सर्विस, तो खेतां में कौन जागा? अरे बाबू नै चश्मा लगाए बिना दीखै कोनी, के बेरा किसे तेल घाल दिए, वो हो जा साका। किम्मे कोनी होवे, ठीक सै, थामे ना आए थे जद बाबू ए करया करदा सारा काम। जिद बाबू जवान था। तो ये बाबू बुड्ढा हो गया के? और 2 साल में किम्मे बुड्ढा होया बाबू। बाबू का किते किते पां टिकै है वे। थमनै बड़ा बेरा इस बात का। कदे थारा टिकदा हो किते किते पां। अच्छा, सारी बातां छोड़ तू। माँ कित जा रही है आज? मन्ने के बेरा माँ का, माँ तो सिंगरी डोरी के बेरा नै कित गई थी, मेरे तै ना बता के गई ना, और ना मन्ने पूछी, मैं चल जाएगी किते। सिंगरी डोर नै तेरी माँ खसम करेगी वे। देख ले, उल्टा बोल मेरे घर ना, बाबू सुन लेगा, फिर के राड होगा? समझी कोनी। देखा जमाई क्यूकर बोलै सै, खसम तू जीण देगा कोनी मन्ने, क्यूकर? बाबू तो सही है, माँ ना सुन ले वैसे, बखेड़ा उठै माचेगा। मेरी माँ किमे कहंदी भी कोनी थामनै, ठीक सै, बेटियां की तरियां राखै सै। अरे यो ही तो रोला है, तेरी माँ किमे कहंदी कोनी। देख मन्ने कितने दिन हो गए, तेरी माँ मन्ने गौर तै देखी नहीं आज लग। तो फिर माँ नै देख के के करेगा? बेरा कोनी, मन्ने देखते ही मुंह ढक ले, हरी सा का मुंह गाड़ी हंडी जा है, ये बात है। वो थोड़ा बड्डा छोटा की शर्म करे ना, आप बड्डे हो जाते हैं। अच्छा। वो बालकां बराबर है, छोटा जाता है, समझा करो। एक बात है, तेरी माँ नै भी पूरा ज्ञान है। क्यां का? कण कायदे का। हाँ। बावळा रह गया तू भी। एक बात। रोटी खा लेगी, रोटी बना रखी। अरे छोटे ने रो रहे हैं रोटी राटी, मैं कोनी खाया करूँ रोटी राटी। तो और के गुलकंद खाओगे इबे? छोड़ रखे हैं, इब मैं वो करूँगा। डाइटिंग पे? हाँ। यो पेट तो फिर भी न्यू लिकड़ेगा, तो बेशक रोटी खाओ और चाहे ना खाओ। जिद्दे तो इब श्राद्ध, बस श्राद्ध में बरती रहूंगा मैं। हैं? श्राद्ध में कौन बरती रहेगा? अरे तो और क्या हूँ? हाँ, नवरात्रा में बरती रहूंगा। अच्छा, नवरात्रे में। समझा करे। अरे ये इकट्ठे आ जाए है ना, जिद कोनी बेरा लगता। अच्छा, चल कोई बात कोनी। हाँ। और वो आया था, वो तेला भाई हनुमान है। मेला भाई? हाँ, आया था, के बात? एक बात है, तेरा ताऊ वाला भी कसूता है। क्यों, के कर दिया ही और एक दिन न्यू बोल्या, खेत में आग बटे आड़े बैठ के एंजॉय, वो के बोल्या ना, वो करांगे बोल्या। बोल्या, मैं ले आऊंगा एक खंबा ठा के, मैं खंबा ले आऊंगा, मजा आ जाएगा। खंबा मतलब? और बीयर बायर तो नहीं कहवै है? अरे बीयर है ना। तो खंबा के? दारू लेने की कहा था। तो फिर दारू पीनी जरूरी सै के? क्यों मेरी माटी कुटवाण लाग रहे हो रे? नुक दे जमाई पी के पड़ा था नालिया में, अच्छा थोड़ी ना लागे है। गली में थारे ते कितनी बार समझा लो जी, मेरी बात तो माननी ही कोनी। गली में राम रूमी भी खत्म हो ली, नहीं तो देखे काक सुसरे फेट्या करदे, सुसरे फेट्या करदे, राम राम जी, राम राम जी, साले फेट्या करदे, राम राम जी। अरे इब तो जमा भाईचारा बरगा काम हो रहा है। तो फिर पी के क्यों पड़ा करो उनका आगे? पी बाद में सारी पोल खुल जाए, जरूरी थोड़ी ना है काके तवा में बैठना। ठीक सै, आज लग इब तन्ने बेरा पट्या नहीं, आज लग किसे ने कोनी बेरा था। मन्ने तो नू भी बेरा है सारा, ठीक सै, मेरे भाई सै, मन्ने बता जा है। मैंने सोचू शर्म कर रही हूँ, ले ना लड़ाई करूँ रे, मेरे घर ने माँ बाबू के कहेंगे? ठीक सै, मैं बाहर जाके आऊँ। ना, क्या ना जावे बाहर ने, और बता दे किमे रह गई हो तो। के मैं कोनी बता, थारे तो डर के रहना पड़ेगा। डर भी है। ससुराल में भी तो जाऊँ। अरे, इब होली ने नहीं डटूंगा, आड़े मैं बताए दूँ हूँ। क्यों, होली ने कित जागा? और के तो? आड़े सारी खेलेंगी तेरी गेला फाग। हाँ, हाँ। इब की बार तो सुनीता और मनीता, रिन्नू और फिरनू सारी आ रही थी, आड़े नू बोली मेरे जीजा गेला खेलांगे, किते नहीं जाना है। और रिन्नू ने तो मेरे और यरड़ी होली ने मेरे आंख में मार दिया था। ए मंजू, के देखण लाग रही तू? ओ काकी तू? अरे, तन्ने दिखती कोनी मैं? काकी दिखा करती, कोडी इतनी हो रही थी तू। अरे बेईमान, तन्ने मंजू में अर मेरे में कुछ भी फर्क ना लाग्या। अर फेर बोलण का तो सूर ले ले, बोल्या कोडी हो रही। अरे बेल कै देखूं थी, ये कड़वी कचरी लाग रही सै, मीठी कदे होवेंगी? एक बात तो काकी ना, रोज देख्या कर, तावली मीठी हो जाएंगी, देखना तै। अरे, तू किसी बात करे है? अरे, मैं याणी उम्र में ब्याह दी थी और ऊंट की गैल ब्याही मैं, अर ब्याहण जोगी ईब होई सूं मैं। एक बात सै काकी। हाँ। जिद्दे तू भी धड़िए, एक तो तन्ने चून लपेट लिया, अरे लिपस्टिक लगा ली, चश्मे न्यारे लगा रखे हैं, कड़े जागी गिर काकी? के तेरा बाप मरया सै? जीवै सै, अर सिंगार तो करूंगी मैं। काकी, उम्र देखी जा रे सिंगार की भी। अरे मेरी उम्र ने के मेरे सराद आ रे सै, जवान सूं मैं बे। ओ काका तो बूढ़ा हो लिया, तू जवान बताओ तो है। काका तो मेरे तै 20 साल बड्डा सै। ओ हो हो। और? देखिए काकी, कदे पोतड़े सूख दे हों तेरे। अच्छा रे। हाँ। किसी बात करे सै? कोड कोड तो तेरे बालक हो रहे हैं। तो मैं न्यू कहन लाग रही सूं, 9 साल की मैं ब्याह दी, अर भाई 15 साल की का मेरा छोरा हो गया, फिर तो छोरी। एक बात बता काकी, 9 साल की ब्याह दी तू, परात में बिठा के फेरे दुआए थे के? फिर के हुआ, पहले न्यू ब्याह दिया करते। अर भाई मेरा तो सच्ची बूझे ना, ओढ़न पहरण का बहुत शौक सै, मन्ने टोक्या मतना करो। अर तेरी माँ ने जाके कह दे, वा भी पहर लेवेगी। हाँ, तो मन्ने देख के क्यों जला? ठीक सै काकी, तेरे ने बण्या रहो यो सिंगार, मेरी माँ तो कोनी करे इसे। थू थू, नजर ना लागे। ऐसे ऐसे डाकी आके ना म्हारे घर ना बेरा ना कितना मर जिया। आए काकी। हाँ। के थुथकारे से घाले तू? थुथकारे घालूं सूं, नजर लाग जावे। ओहो, हाँ। काला डोरा बांध ले तावली सी। अरे छोरा, जा, चला जा। काकी, आ तो काका तो काम था, तन्ने दिमाग खराब कर दिया। तू जा। तो काका ने और कहूंगा। नजर लगा गया। हाँ, तू भी के याद रखेगा, सांझ ना बात गेरूंगी मेरे ऊपर का। कड़वी कचरी लाग रही सै, मीठी तो एक भी कोई नी। अरे इसे इसे डाकी आके ना मन्ने देख देख के ना जला सै। और दोनों जणियां ने घेर के क्यों बैठा लिया मैं? बाबू, मान जा ना, हमने बाजार जाना है और तू म्हारी गेल्या चाल। मैं ना जाऊं कट्या होड़ भी, तन्ने बेरा सै ना, इब तमने लाग जा उड़े 2-3 घंटे, कदे उस दुकान में बड़ोगी, कदे उस दुकान में। फिर बाबू, हम रोज रोज जावां सां। और के, थामने काम भी के है, उरे ने बैठे पाओगे म्हामने हुक्का गुड़गुड़ांदे, तो इससे तो हांड आइयो थामे भी। मेरे तो उड़े बाट ना देखी जा दुकान में, एक दुकान में बड़ जाओ, आधे पौने घंटा लगा दो सो, और तमने तो घणा ए काम सै उड़े, अपनी माँ ने ले जाओ। बाबू, बाबू। माँ ने के ले जावां बाबू, माँ का आपका है, सिंगार का सामान है, अरे सूट साट पूरे कोनी होवेंगे, तो हम के आग ल्यावांगे फिर ओड़ तै? न्यू कहोगी, "मन्ने यो दुआ दो, मन्ने वो दुआ दो।" सारा रुपया का सामान तो माँ ए ल्यावेगी, फिर हम के करण जावांगे बाजार में? और के? तो बाबू थाम किमे को ल्याओ म्हारे गेला, जितने रुपये मैं लगा के आऊंगी ना, हम लगा के आवांगे, ज्यादा थामने लेके जावां। ए बेटा, 2-4 हजार रुपये फालतू ले जियो, पर मेरा पेंडा छोड़ दो, मेरे बस की ना सै। मन्ने बतेरे काम सै, खेत में भी जाना सै, डांगर भी संभालने सै। खेत में थारा जमाई जा रहा है बड़ना, इब्बे खंदा आया था वो। एकला दुखी हो जाएगा वो, बहुत घणा काम सै। के बिगड़ा है उसका, कर लेगा अपना आप। और काम करण खातर है वो, ठीक सै बाबू, उसकी ईमानती ना लियो थाम इब। नौकर ले रख्या सै वो, ये घर का सब तै कमाऊ सै वो ए। तो बाबू, जब ही तो कहवां, हाँ, काम जीजा कर लेगा और थम म्हारे साथ चलो। अर हमने बेरा बाबू बेटा मान रख्या है तो काम तो वो करे लेगा, नौकर की के बात सै इसमें? इब थाम बाजार आली बता दो। ये तम बड्डी हो रही सो, अपनी माँ ने ना लेके जाती ना, तम दोनों चली जाओ, कोई दिक्कत ना सै मन्ने, अपने आप ले आइयो जो किमे लेना सै। फिर माँ बरड़ावेगी, एकली चलगी। अर नहीं तो थारे जमाई कहवेंगे। ठीक सै, मतना जा बाबू। इब इसमें भूंडा मुंह बनाने की के बात होगी? देख, कति बालकां आली हरकत करण लाग रही सै। बाबू, जब तू जावेगा ना म्हारी गैल, तो ही जावांगे, ना तो हम भी ना जावां। हाँ बेबे, तू ठीक कहवै है। अर बाबू को तो एक बार धक्का लाग गया था, जद पाछे शॉपिंग करवाण का नाम ए कोनी लेंदा नै। के बात बेबे, कौन सा धक्का लाग गया बाबू के? बता दो बाबू, के मैं बताऊं? मैं बताऊं सारी बात। सकरात पै तेरी ताई नू बोली, मन्नै मना के ल्या, तू मन्नै सूट दवा के ल्या। मैं उड़ै सूट दवाण चला गया, एक के बदले चार सूट छपवा दिए मेरे। अर गेल लियाई माँ के। बाबू को तो घणी चपेट लागी उस दिन। उस दिन पाछे नाम ए कोनी लेंदा बाजार कानी मुंह करण का। हाँ, फिर बाबू, हम इतना खर्चा थोड़ी ना करवावांगे। ए बेटा, खर्चो चाहे कितने, पर मन्नै बाजार में नहीं जाणा तै नहीं जाणा, एक बकवा लो चाहे लाख बकवा लो, मेरे बस की ना सै। बस आखिरी फैसला है? कत्ती आखिरी। तमने जाणा हो तो जाओ, और ना जाणा तो बेशक मत जाओ, और नाराज होणा है ना, बेशक नाराज हो ल्यो। ना बाबू, नाराज कोनी होंदे, रुपये दे दियो। रुपये तो थारे तो दे रखे मैंने पहले, अर के मैं और फिर वे तो थोड़े हैं, अर कितने दिन हो गए, आधे तो हमने नू खर्च दिए। एटीएम पड़्या था, अलमारी का कवर सै ना, उसके नीचे काढ ले जियो, जितने रुपये बरतो। हाँ, सही है बाबू, बता दे इसने, सारा खर्च कर आओगी या। क्यों, तेरे के दिक्कत सै? बाबू मेरे ते देण लागे ना एटीएम में, तू ना बीच में ना बोल्या कर एक तो। बीच में ना बोलूं ना, तो 1 रुपया ना छोड़े तू। फिर मेरी दिक्कत सै वा, ठीक सै, मैं खर्चूं चाहे ना खर्चूं। तेरी दिक्कत क्यों सै? आधा रुपया मेरा भी तो था उसमें। तो फिर के बात होगी, सामान तो तू भी ल्यावेगी, मैं एकली थोड़ी ना ल्याऊंगी, तन्ने ले जाऊं ना गेले। चुप हो जाओगी, मेरी बात भी सुण लो। इब बड्डी हो रही हो, फिर भी नू लड़े जाओगे जणू बाळक सै। ततई ए सै बाबू, या तो बाळक कित किस खातर कमाऊं? थारे खातर तो कमाऊं सूं। तम ना खर्चोगे तो कुण खर्चेगा? मन्नै सिर पै धर के लेके जाणे सैं। तो जदे तो कहूं बाबू, फिर भी मेरे ते सुत्तर सुणाओगी, रुपये खर्चूं जद। चुप ही रह तू तो। लड़ाई में ना काम की मत ना करो, चले जाओ, जाओ। तो बाबू तेरे के दिक्कत हो रही है? चले जाओ, चले जाओ, 2 मिनट बैठे हाँ थोड़ी देर बात कर ल्यो, बोला चले जाओ, चले जाओ। बोल, आड़े सै, बता के बात करनी है। ना बाबू, मन्नै तो किम्मे कोनी करनी। लेकिन भी फूक है। बाबू, यो क्या हो गया गला के? ये माकड़ी लड़गी कल रात में, दोबारा फिर इसने लकोवे क्यों है? इस पे किमे लगा ले दवाई दुवाई। लगाई थी बेटनोवेट। हरीश। लागी फुर्सत है? लागी के, तू आड़ै क्यां तै बैठ्या है? तो फिर के करूं, एकला ही बैठूंगा। एकला? मैं क्यां खातर सूं? तू तो सै, थारी छोरी तो कोनी क्याहे जोगी। छोरी ना है तो के हो गया, आड़ तो सै छोरी की, फिर मैं रही। तन्नै कड़ै टेम लागै सै, कदे किम्मे काम, कदे किम्मे काम। अर फिर ये मंडराए जा सारे। काम न्यू चालता रह्या करे, टेंशन ना ले, तेरी खातर तो टेम काढे रही सूं मैं। देख ले के टेम काढ ले, मैं तो किमे आड़ै दम हा घुटण लग गया मेरा तो इनके बीच में। फोटो खींचांगे एक। मुस्कुरा थोड़ा, हंस ले ना। जूम कर थोड़ा। ठीक सै। ये फोटो देख भी ले कोई सी रिंगटी। यो फोटो मेरे दिल में सै, अर किसे नै दिखण भी ना दूं। देख लिए कि तेरा फोन भी खिंडदा हांडै, अर तेरा दिल भी टूटदा हांडै फिर। तेरे के मन में सै? कदे खामखा मेरी बातां नै लेके ना छोरियां नै बताता जा। तेरा दिमाग खराब हो रहा है के? हाँ, तो मेरा दिमाग खराब ना हो रहा, अपना दिमाग ना ठिकाणा राखिए कती, ठीक सै? बताण की बात हो के कोई? हाँ, ये बताए मत ना दिए, ना तो अच्छे अच्छे घर टूट जाया करें हैं। तेरी खातर तो मैंने तेरा सुसरा भी छोड़ दिया। अच्छा रे, साची कोनी बोल दी सुसरा तै? अच्छा, और तू के सोचा है? तेरा मेरा प्यार सच्चा है। बात सुन ले तो फिर, मेरा पेटा भर लिया, मेरा घुट आड़ै दम, मेरे पै कोनी रहा जांदा। इस सौदा नै लपेट ले और अपना और किते जाके रहवांगे, चाल आड़ै तै। मैं तो न्यू सोचूं थी, उरे की उरे रही जाते, अर इन तै लुक म्ह बातचीत करी जाते, अर फिर जा कहवै है, ले चाल। रह तो लेगी, किसे दिन फंस गए ना, तन्नै मार के ना पंखा टांग देंगे। हाय, लीला ड्राम में घाल देंगे मन्नै, या तो कहवत आ रही सै लीला ड्राम की भी। ड्राम ड्राम कोनी, तन्नै पहाड़ पर तो धक्का दे देंगे ये। पहाड़ पर तो नहीं, मन्नै बोरी में घाल के ना किते खाई में दाब आवेंगे। इन बातां छोड़ दे, थोड़ी सी देर में कोई मन्नै काट के फ्रिज में ला देंगे। हाँ। अपना है ना, बोरिया बिस्तर बांध, अपना भाजण की तैयारी कर ले। चाल, सही कह है। और फोन ना स्विच ऑफ कर दूँ, हैं, और डिग ले तगाजे तै। बाट किसकी? अपनी दोनुआं की राजी, और क्या करेगा काजी। देख तो लिया करे। ऊपर चढ़ेगा। तू कड़ै जाण लाग रही सै? मैं दिल्ली बाण का जां सूं मैं। फिर वो रट्टा पकड़ लिया ना, तेरे तै कै बै कह रखी है, उधर जाने की कोई जरूरत कोन्या। अरे तेरी बेबे ने क्या फोन कर लिए? पड़ी रहण दे, वा के बढ़िया काम करके गई थी म्हारे गैल? फिर क्या हो गया? थारी भाण भाई की सै ना, मैं तो उसकी गैल ठीक सूं। ओहो, इसका मतलब मैं गलत हूँ, थारे बारे में सोचता ए कोन्या। अरे हिस्सा मांगण आई थी वा अपणा, जब ना दिखी तने, उसके तीज त्योहार क्यां में कसर छोड़ी हमने? फिर के तन्ने दे दिया? क्यों, क्या दी देना था? फिर बातां ने भी क्यों मारा? छोरियां का कोई हक ना होया करे, कम से कम उसने शर्म तो आनी चाहिए। छोरियां ने भाई भावज तो चाहिए सैं, मैं जा आऊं सूं। अच्छा, मेरे तै ऊपर होकर चली जागी तू। तू तो कद्दे भी ना कहवे अक चली जा। हाँ, तो ना जाणा। ना जाणा। ये बैग ने ले के अर भीतर उल्टी चली जा, बताऊं सूं। आज ना तो तड़के जाऊंगी, जाऊं तो की है, कत्ते रुसाई राखोगे उसने। जा तो फिर, पर एक बात का ध्यान रखिए। हाँ। आगे तै घर ना बड़न नहीं दूंगा, पहला बता दी सै। ले ठीक सै, तेरे कहणे तै आज रह जाऊं सूं, फिर चली जाऊंगी। कित जागी? अरे छोरी का बेरा ल्यावांगे। मैं तो आड़े न्यूए सूं। ठा के डंडा अर खाल तार दूंगा। तेरा तो मोटा दिमाग सै, वो समझदार सै। तेरा बहुत बढ़िया दिमाग सै, अपने फैसले अपने आप करण लागी तू। सुन मेरी बात, घणा आगा बोल गया, मेरे फैसले तो मन्ने लेणे पड़ेंगे। ये जुबान ना काट ल्याऊंगा, के चपर चपर बोलण लाग रही सै। के बोल्या? मेरी सासू की? अरे मेरी सासू का टिक जा, मन्ने कई बारी कह ली तेरे तै, मेरी गैल पंगे मत ना ले, और मेरी गैल पंगे लेके ना किसका बढ़ेगा? धरती पर तै खो दूंगी। तू खो देगी मने? ना। पंगे तो तू लेण लाग रही सै। घणी बोलण लागी है, मैं न्यू कहूं मान जा, के मैं ना धरया इन बातां में, ना अंडे की पैंटां छुटाती फिरे। अच्छा। हाँ। के सोचा है? डर जाएगी? डरूं कोन्या, असल सिंहणी का दूध पी रही हूँ। अच्छा। और खानदानी। तू के सोचा है? हाँ। तेरी इन बातां तै मैं डर जाऊंगा? अच्छा, ले आ जा। मैं न्यू कहूं सूं। हाँ। के मैं ना धरया पहलवानी में, 2 मिनट लागेगी, तेरी देही इसी बधा दूंगा, कई दिन खाट में पड़ी पड़ी टसकेगी। पिसवा दूंगी, कती न्यू चाकी की ढाल, जंगल्यां में के देखेगा, मेरे साले तन्ने देखा है के सै? 25 साल हो लिए ब्याह ने, के मैं केस कास कुछ ना हो है, ठीक है? 25 साल है, जब तक जीऊंगी ना, इतना तो तेरे ऊपर पूरा रोब सै। के कहेगी पुलिस में जाकर, दहेज का केस करे सै या? दहेज का, इसी तीसी में जावा, दहेज का, मैं के कह दूंगी? के कह देगी? बाबू कह देगी? सारे जवाब है ना, मांग्या ना करे। अरे जवाब दे ना तू। बिल्ली सारा भेद कुत्ता ने जब बता देवे ना, तो वा थ्यावे कोनी। हाँ, मैं बिल्ली हूँ और तू वो how, how. के कह कुत्ता? जै एडी तै लेके चोटी ताईं उधेड़न लग गया ना, समझ में नहीं आओगी अक मेरे गैल के बनी सै। छिपकली की बच्ची जमीन पर चालती चालती न्यू सोचा करे, अक एक दिन बड्डा होके मगरमच्छ बनूंगी। ना बण्या करे, रहणी छिपकली सै, जब जी करे ना, मसल दूंगा, समझ गई? हाँ। के सोचा है? भेड़ की लात अर गोडा तै तलै तलै, बिल्ली सूं, चारूं पांखां ने पाड़ ल्यूंगी अर भाज्या ना जाण द्यूंगी, उड़े की उड़े दाब ल्यूंगी। तू के मना करेगी? मैं इब तेरा तोता सा मोच दे सूं। मेरा तोता मोच देवेगा? भूल में रह गया, कत्ते काली में जा लिए, मन्ने तो कहनी है। आज किमे ना किमे करवा के मानेगी तू। तेरी सर्विस करे कई दिन हो लिए। चल, आज तेरी बढ़िया आली करता हूँ सर्विस। जो करना है ना, उरे कर। प्या तेरी माँ ने दूध और देखूं मर्द का बच्चा मैं। आड़े ना करूँ सर्विस, गाल में करूँगा। दुनिया तमाशा भी देखेगी और मैं भी देखेगी। लोग के सामने फालतू बोलण तै के होया करे। चल पर। आ, मार गई। पापा जी, कैसे उदास बैठे हो? कुछ ना, बस न्यू ए। किमे तो बात है। किमे बात कोना बेटा, कुछ बात इसी है जो ना बताओ ना, जब बढ़िया सै। बता दो, किमे बताओगे जब मन हल्का होगा। अरे तेरी माँ की इतनी हिम्मत, मेरे स्यामी बोली वा, और के करता मैं, तो दो चार धर दिए। ये तो आपने ठीक ना करी। क्यों? धरण तै के समाधान है, समझा देंदे। अरे खूब समझाई, मानी कोना। के बात होगी बाबू? बाबू, मैं एक बार मेरी सहेली धोरै जाके आऊँ। सहेली धोरै पाछे जा आइए। के हो गया? इतना बाबू ने समझा दिया करे। मेहंदी लगा के आनी मैंने उसकै, उसने देखने आवेंगे। थाम सुन लो थारी। ना मानी भाई, खूब समझाई थी, आखिर में हाथ उठ गया, मैं के करता? फिर लिकड़ गया किमे समाधान? हाँ, लिकड़ गया। जाए थी, चुपचाली भी घर ने बैठ गई। अच्छा। आज गाल तै भी खूब तमाशा दिखाया है, अड़ोस पड़ोस में भी खूब तमाशा दिखाया है। राजी होगी आज कती। कुत्ता सारगी बोली मेरे तै। अच्छा, तो मारण की क्या जरूरत थी? और पचकारूं ए उसने, अक उसकी आरती तारूं ए? करी गलती, चुपचाप तो कोनी बैठा है, मैं जाणू मेरी सासू ने। ठीक सै भाई, मैं एक गलत सूं घर में और सारे सही सै। मैं क्या मैं कर द्यूं सूं, यो क्यां ती करया, यो क्यों करया? पे करण वाला काम करणा था आपने, मारण का के तुक था? ये जो होणा सा था हो गया भाई, बस संभाल ले जाके, कहीं आने वाली रोण लाग री, बोलती कोनी। अच्छा, ले जा हूँ। क्या हो गया? तन्ने स्याप तै लिकड़ना था, मौका देख के लिकड़ रे। तेरा बात समझ में कोनी आई, क्या समझा रखी है? पहले ही कही थी, इनकी पूरी पूरी नजर हो रही है। जिबे तो घर छोड़ने की कहूँ तन्ने मैं, तेरे समझ में नहीं आ रही। मन्ने के बेरा, वो खागड़ बाहर ते भी आ जावेगा और मेरा हाथ पकड़ के ना मेरा मारे भी और मैं बाहर फेंक दी। कोई बात कोनी, इब जो होगी सो होगी। ये बने अपना हिसाब तै और मौका देख के काम करना है यो। वो कद मौका आवेगा जो मैं लिकड़ूं इस घर तै? मेरे ऊपर तो पहरेदार खड़े हो गए। नू कर, इब तू रो ना, चुप हो जा। होंदी जांदी रह छोटी मोटी बात। हाँ, छोटी मोटी कोनी, मेरी गैल ऐसी जबरदस्ती करण लाग रहे हैं, भीतर रोक रोक के मारा मेरा। इसी ये टींगरी होगी, इसा उनका बाप हो गया। तू भड़क ना ले किसे बात की, मैं रहा रे, दो चार दिन डट जा बस, रात में चालिए मौका लाके। पक्की कहवै है ना? हाँ, पक्की कहूँ हूँ। एक बार सीधी गाड़ी बाहर आगे लगवाऊंगा। ठीक सै। अर ये मारे ना छुटवाण आ जाया करो। हाँ। कोई बात कोनी, कही थी मैं उन्हें, बूढ़ा समझाया मैं। ठीक सै ना? पड़ा रहा बुढ़लिया खाने। हाँ, डांगर सा वो, उसका के मैं अकल ना लागती। मन्ने बेरा है, 30 साल काट दिए उसके ऊपर मन्ने। ये पाछले बातां क्यों रोवे है? तैयारी रख तू तेरी पूरी। ठीक? ठीक सै। हाँ। देख, या बैठी। माँ, की बात होगी? रोटी तो खा ले तू ही, बोली जा ली सारी बात है। कोनी खाणी थारी रोटी मन्ने। क्यों कोनी खाणी? खा ली। माँ, एक बात बता, तू म्हारे ते गुस्सा है बाबू ते? थम भी इसी हो, छुटवाओ कोनी, थारा बाप ने धमकाओ कोनी। माँ, हमने के बेरा था, हम एड थे ही कोना, हम बाजार चल गए थे। और होंदे तो इसा उसका है के, आप कानी आँख ठा के भी देख ले मेरे बाबू। फिर इब जाण पाटगी, इब धमका दो। इब धमका तो आए, धमका के आई ना मैं बाबू ते। और के माँ? या तो तन्ने बेरा हमा कम ए बोल्या करे, माँ अच्छी अच्छी सुणा के आई मेरे बाबू ने। वो तो राना छूट रहा है, जुगर गाम में एक राना झोटा होया करे ना, वो न्यू राना झोटा छूट रहा सै। माँ, कसर तो तू भी ना छोड़ती बोलण में। तो फिर पीटेगा तो माँ धमकाऊं तो की है? पिट्या तो जब होगा ना, जब आप किमे गलत बोली होगी, नू थोड़ी ना, नू देखा म्हारा बटे म्हारे पै हाथ कोनी ठावे। चल कोई बात कोनी। फिर? सारी बात छोड़ दे, तू रोटी खा ले, माँ हमने भी कोनी खाई है, तू खाओगी ना जद खावांगे। मैं ना खा, मेरा मूड ठीक होगा तो मैं आप खा लूंगी। के मूड ठीक होगा? तू बालकां की तरह क्यों करण लाग रही है माँ? देख, तन्ने मेरी कसम, जो रोटी ना खाई ना तो आज हम भी ना खावांगे। देख ले, अब तेरी बेटी भूखी मरेगी तो और सच्ची बताऊं, बाप तेरे ही चढ़ेगा। मेरे बाबू ने भी कोनी खाई रोटी। हाँ, मूसल का मी में के भीजै सै, उसका के मैं अकल ठिकाणा कोनी आ रही। सच्ची में माँ, मैं थाली में घाल के लेगी थी रोटी, वापस कर दी, नू ले भाई मैं कोनी खाऊं, मन्ने भूख कोनी है। तो वो क्यां तै कोनी खांदा? ढाबे पे। अम्बे, ढाबे पे कित खा के आया था, जद का तो घर नहीं है, बैठक में बैठा है। मेरा बाबू जितना आप समझो हो। ठीक सै, खा लूंगी, थम खा लो इतना। सच्ची? हाँ, खा लूंगी। ना, सच्ची खानी पड़ेगी। हाँ। सच्ची। अरे उदास ना होया कर माँ, कोई बात कोनी, थोड़ी तू नीची खैंच लिया कर, थोड़ी मेरे बाबू नीची खैंच लेगा, बस हल्ले बन गई बात। इब थमने समझानी तो म्हारे ती चाहिए, अर देख समझाना पड़ा है मामना थारे ती। ठीक सै, मैं खा लूंगी। ठीक है, हाँ। माँ, तेरे जमाई कने वो मंगा दूं ब्रेड पकौड़ा, तेरे पसंद है ना? ना, बस थारे हाथ की खा के जाऊंगी। कित जागी? चली जाऊंगी, मैं ना रहूं, लिकड़ जाऊंगी किते। माँ, हरीश नू कहवे था, मैं लेके आऊंगा माँ खातर। हाँ, हाँ, मंगा दे, खा लूंगी। और कित जागी माँ? सारी ना बूझ्या करे। एक बात है मंजू, माँ ना अपने चारों में तो सबसे ज्यादा प्यार हरीश तै करे है। तो वो छोटा बेटा कोनी माँ का? समझे है सारी। ठीक है। छोटा हरीश की तो पैर ना बसाती, वो मन्ने किते न्यू कहा, अक इस कलेश तै अच्छा है ना, तन्ने किते लेके लिकड़ जा ना, तो मम्मी वो बढ़िया, हरीश कम्मल सै। नू तो ठीक है माँ, घणी केयर करा आपकी। आपकी कोनी, वो तो सबकी नू केयर करा। देख ले, जिस दिन से वो इस घर में आया है ना, कदे नू फील ना होण दिया है कि आपको बेटा कोना। हाँ, ठीक सै। चलो, क्या उठ लो, पटना के काम करे नू तो, फिर वो बेचारा खेती बाड़ी मुड़ जा रहा है। देख ले, मैं चिढ़ गई। चिढ़ कोनी माँ। दिमाग खराब हो रहा है, ज्यादा मत बोलो, मन्ने उठ लेण दो आड़े तै। माँ, हम तो तेरा आसान के मारे बोलण लाग रहे हैं, मार तू, मारते उठ। बेटा, देख माँ आसगी, आसगी। चल ठीक है, तो तुम रोटी खावांगे सारे जने। आज मेरा मूड खराब हो रहा है, तेरा बाप ना हाथ तोड़ दिया मेरा। आ जा माँ, खड़ी हो ले। आराम आराम तै भेड़ दे, कुआड़ा ने खुड़का कर दिया। चल, कोई आ लिकड़ ले साइड दे ही। बैग के जरूरी था, जाके जाएंगे, आड़ा बधा दे, दे ही न तेरी भी मेरी। मेरे। बाबू, के बात होगी? ठीक तो ना? कुछ ठीक कोना। के बात होगी तो फिर बताओ भी गा, किमें हो गया? गाम में नाक कटगी। नाक कटगी? किसे तै मुंह दिखाण जोगे ना रहे हम। बाबू, किसी बावली बात करे जा है। सही साफ साफ शब्दां में कोन बताओ, गोल मोल घुमाए जागा बाबू बातां ने। क्या हो गया बाबू? खेत में था बेटा। हाँ। तेरी माँ का फोन आया। न्यू बोली, "मेरी बाट मत देखियो, मैं तमने छोड़ के जाण लाग रही सूं।" हैं? न्यू बोली, "दूसरा ब्याह करूंगी।" हैं? ना, ना बाबू, मजाक करते हो क्या?